ഹരി ഓം ശ്രീ ഗുരുഭ്യോ നമ. ശ്രീ സീതാലക്ഷ്മണ ഭരത ശത്രുഘ്ന ഹനുമ സമേത ശ്രീരാമചന്ദ്ര സ്വാമിനേ നമ. ശ്രീമദ് വാൽമീകി രാമായണം സുന്ദരകാണ്ഡം ദശമസർഗ. മണ്ഡോദരീ ദർശനം. തത്ര ദിവ്യോപമം മുഖ്യം സ്ഫാടികം രത്നഭൂഷിതം അവേക്ഷമാണോ ഹനുമാൻ ദദർശ ശയനാസനം ദാന്തകാഞ്ചന ചിത്രാംഗൈ വൈഡൂര്യശ്ച മഹാർഹാസ്തരണോപേതൈരുപവന്നം മഹാധനൈഃ ജാതരൂപപരിക്ഷിപ്തം ചിത്തഭാനുസമപ്രഭം അശോകമാലാവിതതം ദദർശ പരമാസനം തസ്യ ചൈകതമേ ദേശേ സൗഗ്യമാലാവിഭൂഷിതം ദദർശ പാണ്ഡുരസത്രം താരാധിപതിസന്നിഭം വാലവ്യജനഹസ്താഭർ ബീജമാനം സമന്തതഃ ഗന്ധൈശ്ച വിവിധൈർജുഷ്ടം വരധൂപേന ധൂപിതം പരമാസ്തരണാസ്തീർണം ആവികാജിനസംവൃതം ദാമഭീർവരമാല്യാനാം സമന്താദുപശോഭിതം തസ്മിൻ ജീമൂതസങ്കാശം പ്രദീപ്തോത്തമകുണ്ഡലം ലോഹിതാക്ഷം മഹാബാഹും മഹാരജതവാസസം ലോഹിതേനാനുലിപ്താംഗം ചന്ദനേന സുഗന്ധിനാ സന്ധ്യാരക്തമിവാകാശേ തോയദം സദദിഗ്ഗണം വൃതമാരഭരണൈർദിവ്യൈഃ സുരൂപം കാമരൂപിണം സവൃക്ഷവനമം ഗുൽമാഢ്യം പ്രസുപ്തമിവ മന്ദരം ക്രീഡിത്തോപരതം രാത്രോ വരാഭരണഭൂഷിതം പ്രിയം രാക്ഷസകന്യാനാം രാക്ഷസാനാം സുഖാവഹം പീത്വാപ്യുരതം ചാപി ദദർശ സമഹാകവിഃ ഭാസ്വരേ ശയനേ വീരം പ്രസുപ്തം രാക്ഷസാധിപം നിശ്വസന്തം യഥാ നാഗം രാവണം വാനരശപഃ ആസാദ്യ പരമോദ്വിഗ്നഃ സോപാ സർപ്പസുഭീതവദ് അധാരോഹണമാസദ്യ വേദികാന്തരമാശ്രിതഃ സുപ്തം രാക്ഷസശാർദൂലം പ്രേക്ഷതേ സ്മ മഹാകവിഃ ശുശുഭേ രാക്ഷസേന്ദ്രസ്യ സ്വപദാ ശയനോത്തമം ഗന്ധഹസ്തിനി സംവിഷ്ടേ യഥാ പ്രസ്രവണം മഹത് കാഞ്ചനാംഗദധനദ്ധോ ച ദദർശ സമഹാത്മനഃ വിക്ഷിപ്തോ രാക്ഷസേന്ദ്രസ്യ ഭുജാ വിധ്രധ്വജോപമോ ഐരാവത വിഷാണാഗ്രൈഃ രാപീഡനകൃതവ്രണോ വജ്രോല്ലിഖിത പീനാംസോ വിഷ്ണുചക്രപരിച്ഛദോ പീനോ സമുസുജാതാംസോ സംഗതോ ബലസംയുതോ സുലക്ഷണനഖാംഗുഷ്ടോ സ്വംഗുലീതലലക്ഷിതോ സംഹതോ പരിഖാകാരോ വൃത്തോ കരികരോപമോ വിക്ഷിപ്തോ സൈനേ ശുഭ്രേ പഞ്ചശീർഷാ വിഭോരവോ ശശക്ഷതജൽപേന സുശീതേന സുഗന്ധിനാ ചന്ദനേന പരാർധ്യേന സുനുലിപ്തോ സ്വലംകൃതോ ഉത്തമ സ്ത്രീ വിമൃദിതോ ഗന്ധോത്തമവിഭൂഷിതോ യക്ഷപന്നഗന്ധർവ ദേവദാനവരാവിണോ ദദർശ സ കവിസ്തസ്യ ബാഹോ ശയനസംസ്ഥിതോ മന്ദരസ്യന്തരേ സുപ്തോ മഹാഹീരൂഷിതാവിവ താഭ്യം സപരിപൂർണാഭ്യാം ഭുജാഭ്യാം രാക്ഷസേശ്വരഃ ശുശുഭേ ജലസങ്കാശഃ ശൃംഖാഭ്യാമിവ മന്ദരഃ ചൂതപുന്നാഗസുരഭിർബഹുളോത്തമസംയുതഃ മിഷ്ടാന്നരസ സംയുക്തഃ പാനഗന്ധപുരസ്സരഃ തസ്യ രാക്ഷസരാജ്യസ്യ നിശ്ചക്രാമമഹാമുഖാത് ശയാനസ്യ വിനിശ്വാസ പുരയന്നിവ തദ്ഗൃഹം മുക്താമണിവിചിത്രേണ കാഞ്ചനേന വിരാജിതം മുകുടേനാവവൃത്തേന കുണ്ഡലോജ്വലിതാനനം രക്തചന്ദനദിഗ്ധേന തഥാ ഹാരേണ ശോഭിനാ പീനായുധവിശാലേന വക്ഷസാഭിവിരാജിതം പാണ്ഡുരേണ അപവിദ്ധേന
क्षौमेण क्षतचेक्षणं महार्हेण संवीदं पीतेनोत्तमवाससा माशराशिप्रतीकाशं निःश्वसन्दं भुजङ्गवत् गङ्गे महदितो यान्दे प्रसुप्तमिव कुञ्जरं चतुर्भिः काञ्चनैर्दीपैर्दीप्यमानचतुर्दिशं प्रकाशीकृतसर्वाङ्गं मेघं विद्युद्गणैरिव पादमूलगदांश्चापि ददर्श सुमहात्मनः पत्नी सप्रियभार्यस्य तस्य रक्षपदेर्गृहे शशिप्रकाशवदनाश्च चारुकुण्डलभूषिताः आम्लानमाल्यवाभरणा ददर्श हरियूदपः नृत्तवादित्रकुशला राक्षसेन्द्रभुजङ्गगाः वराभरणधारिण्यो निषण्णा ददृशे हरिः वज्रवैडूर्यगर्भाणि श्रवणान्देषु योषितां ददर्श तापनीयानि कुण्डलान्यङ्गदानि च तासां चन्द्रोपमैर्वक्तैः शुभैर्ललितकुण्डलैः विरराजविमानं तन्नभस्तारगणैरिव मदव्यायामखिन्नास्ता राक्षसेन्द्रशयोषितः तेषु तेष्ववकाशेषु प्रसुप्तास्तनुमध्यमाः अङ्गहारैस्तथा तदैवान्या कोमलैर्नृत्तशालिनी विन्यस्तशुभसर्वाङ्गी प्रसुप्ता वरवर्णिनी काचिद्वीणां परिष्वज्य प्रसुप्ता सम्प्रकाशते महानदी प्रकीर्णवे नलिनी बोधमाश्रिता अन्या कक्षगदेनैव मण्डूकेनासिते क्षणा प्रसुप्ता भामिनी भाति बालपुत्रेव वत्सला पडकं चारु सर्वाङ्गी पीड्यसेदेषु पस्तनी चिरस्य रमणं लब्ध्वा परिष्वज्येव कामिनी काचिद्वीणां परिष्वज्य सुप्ता कमललोचना गृहप्रियतमं लब्ध्वा सकाममिव कामिनी विवञ्चिं परिगृह्ण्याना नियता नृत्तशालिनीं निद्रावशमनुप्राप्ता सह कान्देव भामिनी अन्या कनकसङ्गाशैर्मृदुपी नैर्मनोरमैः मृदङ्गं परिपीड्याङ्गैः प्रसुप्ता मत्तलोचना भुजपाशान्तरस्तेन कच्छगेन कृशोदरी प्रणवेन सहानिन्द्या सुप्ता मदकृतश्रमा डिण्डिमं परिगृह्यानां तथैव सप्तडिण्डिमां प्रसुप्ता तरुणं वल्समुपगुह्येव भामिनी काचिदाडम्बरं नारी भुजसम्भोगपीडितं कृत्वा कमलापत्राक्षी प्रसुप्ता मदमोहिता कलशीमभविध्याना प्रसुप्ता भाति भामिनी वसन्ते पुष्पशफला मालेव परिमार्जिता पाणिभ्यां च कुजो काची सुवर्णकलशोपमो उपगुह्याबला सुप्ता निद्राबलपराजिता अन्या कमलपत्राक्षी पूर्णेन्दुसदृशानना अन्या मालिङ्ग्यशुश्रोणीं प्रसुप्ता मदविह्वला अदोद्यानि विचित्राणि परिष्वज्य वरस्त्रियः निपीड्य च कुजैः सुप्ताः कामिन्या कामुकानि वा तासामेकान्तविन्यस्ते शयानं शयने शुभे ददर्शरूपसम्पन्नाम् अपरां सकपिस्त्रियं मुक्तामणिसमायुक्तेर्भूषणैः सुविभूषितां विभूषयन्तीमिव स्वश्रियां भवनोत्तमं गौरीं कनकवर्णाभाम् इष्टामन्दपुरेश्वरीं कबीर्मण्डोदादरीं तत्र शयानं चारुरूपिणीं सदां दृष्ट्वा महाबाहुर्भूषितां मारुतात्मजः तर्कयामास सीतेति रूपयौवनसम्पदा हर्षेण महदा युक्तो ननन्द हरियूथभः आस्फोडयामास चुजुम्बापुच्छं ननन्द चिक्रीडजगौ जगामा स्तम्भान रोहन्निपपादभूमौ निदर्शयन् स्वां प्रकृतिं कवीनाम् इति श्रीमद् रामायणे सुन्दरकाण्डे 10 सर्गः।
ഹരേ രാമ ഹരേ രാമ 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 ഹരേ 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 കൃഷ്ണ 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 ഹരേ ഹരേ. സർവം ശ്രീകൃഷ്ണാർപ്പണമസ്തു.